सबे बने, लेकिन कति जग छत्तीसगढ़िया के हक अधिकार, मान अउ सम्मान हे। अब देख लेव, लगातार छत्तीसगढ़िया व्यक्ति मन के न तो कोई जग ढंग के रोजी हे, न रोजगार हे, न मान हे, न सम्मान हे। जिहां जाथे ओला अलग नजर से देखे जाथे। हमरे जगह, हमरे भुइयां, हमरे सब चीज, अउ हम्मी ला तैं तुच्छ नजर से देखबे रे परदेसिया। ये चीज ला सोचे के, ये चीज ला जाने के आप सब झन ला जरूरत हे। अउ जेन दिन जात पात ला भूल के छत्तीसगढ़िया एक हो जाहू, महतारी बर एक हो जाहू, अउ अपन जात ला केवल छत्तीसगढ़िया जात बना लहू, कुर्मी, तेली, सतनामी, नाऊ, ये सब ला हटा के जे दिन सब छत्तीसगढ़िया बन जाहू, ओ दिन हमर महतारी के सेवा होही। मैं अतने बोलत हंव महतारी मन ला, केवल अउ केवल, अउ भाई मन ला, हमन ला जानबूझ के, हमन ला जानबूझ के गड्ढा में बोरे के बूता करे गे हे। हमर घर में कोठी रहय, लेकिन हमन ला जबरदस्ती 3 रुपया किलो चाउर, फोकट में चाउर दे हे। जे धन ला हमन उपजान, उही ल हमन ला दे हे। माने हमन ला छत्तीसगढ़िया असन जांगर पेरने वाला कोनो नइ हे, ओला अलाल बनाए के काम करिस सरकार हा। ए मन ला सब भली भांति हव। ओकर बाद उहू नइ समझ आइस, त ओला अउ गिराना हे, त घर घर, गांव गांव दारू बेचाए के काम करिस। हर सरकार, हर कोई आ करके गंगा जल में हाथ रख रख के कसम खावत हे कि मैं दारू बंद करहूं, लेकिन इहां गंगा असन गांव गांव दारू बेचावत हे। अउ कोन बोहावत हे? हमर आम आदमी छत्तीसगढ़िया बोहावत हे। अउ उहू में नइ बचिस, त हमर लइका मन के जो शिक्षा हे, वो स्तर ला कम कर दिस। पहली से आठवीं तक जे लइका ला कहाथे फोकट में पास कर, वो कोन हिसाब से आईएएस बनही, कोन हिसाब से कलेक्टर बनही, कोन हिसाब से इंजीनियर बनही, कोन हिसाब से डॉक्टर बनही, आप सोचे के जरूरत हे। अब नइ जागहू त कब जागहू, एला आप ला समझना हे। हमन तो जगाए के बूता लगातार 15 साल से करत हन महतारी हो, अउ ये बूता ला करबो, चाहे जान चले जाए, काबर हमर मन के जो जीवन हे, छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ एक छत्तीसगढ़ियावाद बर लिखा गे। बस इही बात ला बोल करके मैं अपन वाणी ला, अपन गोठ ला इही जग विराम देहूं, काबर कि आगे हमर कार्यक्रम हे। तो जैसे कि हमर भैया आप सबसे आशीर्वाद मांगिस हे, महूं उही आशीर्वाद ला मांगते हुए आप मन से विदा लेवत हंव। जेन दिन चुनाव आही, ओ दिन तुंहर मन कर पांव परे बर साटी, लुगरा, बिछिया, भाई मन ला 50 रुपया के वो पौवा, ओमे तुमन ला खरीदही। अउ वो दिन बिक देव, त वो दिन तुमन ला हक मांगे के अधिकार नइ हे। तोला खरीदो, तोर वोट ला खरीदही, वो काली तोला बेचही। तो तुमन ला समझना हे, हमन हा कोई ला ये सब चीज नइ देवन, लेकिन जे वादा ये मंच में कर देन, ओला पूरा करथन। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। पुरखा देव की जय। अपने अपने माता पिता की जय हो। जय जोहार।